अपने लोग भी पीछे हो जाइए प्लीज, थोड़ा थोड़ा पीछे हो जाइए भाई साहब। चलो तुम इधर ही रहो ना, आप इधर ही रहो, इन लोग को रोक दो, फिर ये लोग चले जाएंगे। का हो भैया, तू तो मर्दवा अवार्ड शो में भी काम शुरू कर देता रहो। अरे बाप रे, सही बात बा। इतना ना सुंदर भैया तू बोलले बड़ा, बॉडी सोडी तो बनवले ही बड़ा, इतना ना सुंदर बड़ा कि बतावो है तार के कितना दिन से छोड़ के गई रही है, आज तरह के सब लोग के सामने तो किस देता रही हो। वाह, बड़ा खुश भैला हमार भैया। रउआ सब अब एगो पहले वीडियो चलौनिया तो देखले हो रउआ लोग, आ देखला के बाद से तब मियाज रउआ लोग जानिए गई लोग जे बरा कौना मूड में बड़े हमार भैया। बता दी कि लखनऊ में बरा अवार्ड शो चलता, जौन की भोजपुरी इंडस्ट्री में पहला बार होता। ओइमे सारा स्टार लोग पहुँचल बा, माने लगभग भोजपुरी इंडस्ट्री के सब स्टार लोग। मनोजो तिवारी जी गइल बानी, लगभग सब स्टारी, पावर स्टार पवन सिंह भी गइल बानी, हमार खेसारी लाल यादव भी पहुँचल बानी। हम बता दी कि ओइमे काजल राघवानी आइल बाड़ी। काजल राघवानी के जौन करतूत बा ई रउआ सब पहले वाला वीडियो में देख लेले होखे, देख के का रउआ लोग के विचार बनल हो। काजल राघवानी अभी मतलब वही हसमुख और का कहल जाला, बहुत दिन इंडस्ट्री से विलुप्त बाड़ी, बहुत दिन से। अब बहुत सारा बीच में विवाद कुल सुने के हमनी के मिलत रहे कि ई भइल बा, ऊ भइल बा, ऊ भइल बा। यही पर हमनी के बाद में बात कल जाए, लेकिन हम ई बात बता दी कि आज बहुत दिन के बाद हमारे खेसारी भैया मिलर लहान काजल राघवानी से। भैया हमारे एकदम मूड में रहे हैं, मिल रहा गर्दा एकदम का कहल जाओ। ओकरा बाद सब स्टार लोग के सामने पावर स्टार पवन सिंह के तो जानते बानी भैया, अपना जलवा है, पावर स्टार हैं तो भाई पावर स्टार हैं। तब पावर स्टार पवन भैया भी अपन पूरा एकदम समाजी के साथे हो जी पहुँचल बड़न। आ पवन भैया देखी एक और बात हम बता दी, पवन भैया कबू कैमरा पर ऐसा हरकत ना करे देले, चाहे इतना क्लोज केहू के ना होले कौन हीरोइन हो कस, माने ई जौन हमार ई भैया कह दले हाँ, ई ऊ नहीं कर सकत। जौन इनका संगे भैल ई उनका संगे नहीं क्या हो सकत, वो कैमरा के सामने एक्टिंग के समय हो सकता, लेकिन ई तो खुलियाम होत रहा। लेकिन रउआ सब आज जान ली कि अवार्ड शो में सब स्टार गइल बा लो, आज से विवाद कोनो प्रकार के ना होखे के कसम खाई लो। लेकिन अब का जाने, अभी बहुत सारा कसम खाला लो, लेकिन 2 दिन के बाद फिर भुला जाला लो। तो ए पर रउआ लोग के का विचार बा, जे रउआ लोग के का लागता ई कसम जौन खाता लो ई की मतलब चली आ कि ना चली। हमरा तो उम्मीद बहुत कम बा, काहे कि केहू के खोदे के आदत बा, तो केहू के केहू खोदिए दी। आ जब केहू के केहू खोद दी तो केहू तो बोलिए दी, बोले में तो भाई पीछे जाई ना। बाकी रउआ लोग वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, लाइक करी, कमेंट करी, आ जैसे अपडेट मिलता तैसे हम रउआ के देतानी।